जहां तक स्पीकर असद कैसर के रवैये का मामला है, न सिर्फ ऑपोजिशन बल्कि हुकूमती अरकान असम्बली को भी स्पीकर के रवैये पर शदीद तहफ़्फ़ुज़ात हैं। हुकूमती अरकान असम्बली को स्पीकर असद कैसर से क्या शिकवे हैं और क्या शिकायतें हैं, इस पर बात करने के लिए इस वक्त पाकिस्तान तहरीक इंसाफ के MNA डॉक्टर आमिर लियाकत हुसैन हमारे साथ मौजूद हैं। बहुत बहुत शुक्रिया डॉक्टर साहब आपके वक्त के लिए। फिर ये कहिएगा कि जहां ऑपोजिशन को हुकूमत से बहुत सारे शिकवे हैं, वहां एक बड़ा बुनियादी शिकवा ये है कि उन्हें ईवान में बोलने का भरपूर मौका नहीं दिया जाता है और जिस तरह से ईवान को चलाया जा रहा है ये ईवान के तकद्दुस को पामाल करने के मुतरादिफ है। डॉक्टर साहब, सबसे पहले तो इस शिकवे को कैसे एड्रेस करेंगे, आप क्या समझते हैं? देखिए, ऐवान चलाया जाता है रूल्स ऑफ प्रोसीजर की किताब के तहत। एक सब्ज़ रंग की किताब होती है और उस किताब को पढ़ना बड़ा ज़रूरी होता है, उसके तहत ऐवान चलाया जाता है। अब उसमें ये कि आप बुनियादी तौर पर इन चीज़ों को सामने रखें कि आप जो बात कर रहे हैं या जो बात आप कह रहे हैं, वो बात आप जो कह रहे हैं पॉइंट ऑफ ऑर्डर पर, वो क्या पॉइंट ऑफ ऑर्डर बनता है, और जो स्पीकर साहब इस पर अपनी रूलिंग दे रहे हैं वो रूलिंग दुरुस्त है कि नहीं है। अगर आप मुझसे बग़ैर लगी लिपटी सुनना चाहते हैं तो दर हकीकत ऐवान को रूल्स ऑफ प्रोसीजर के तहत नहीं चलाया जा रहा। रूल्स ऑफ प्रोसीजर के तहत ऐवान को चलाने के लिए ये भी देखना पड़ता है कि ऑपोजिशन के साथ साथ जो आपका ट्रेजरी बेंचेस हैं उनकी कहाँ कहाँ तहफ़्फ़ुज़ात हैं, उनकी कहाँ का रिजर्वेशंस हैं। तो इस पर यह कि हाउस एडवाइज़री कमेटी बनती है और हाउस एडवाइज़री कमेटी इस पर तय करती है, लेकिन सितम बालाए सितम यह है कि हाउस एडवाइज़री कमेटी जो तय करती है स्पीकर साहब के साथ, जो मेरे इल्म में उनके चैम्बर में जाकर जब वो हाउस में आते हैं तो वो बदल जाते हैं और वो कुछ और अजीब अजीब बातें करना शुरू कर देते हैं जो कि हाउस एडवाइज़री कमेटी में तय होता है कि जी हम इस मौके पर इतनी बात करेंगे, इतनी बात करेंगे। अब आप ये सोचें कि शहबाज शरीफ साहब तकरीर कर रहे हों और वो अपना मौक़िफ़ तो बयान करके चले जाएँ, बाकी सब लोग क्या यहाँ पर आलू बेचने के लिए आए, उनका मौक़िफ़ नहीं सुनेंगे आप। तो ये वो सारी चीज़ें हैं जिनकी वजह से अगर ट्रेजरी बेंचेस को कुछ शिकायत है तो अपोजिशन बेंचेस की शिकायत इसलिए काबिल तवज्जो नहीं है मेरे नज़दीक, क्योंकि उन्होंने कभी भी ट्रेजरी बेंचेस की तकारीर नहीं सुनी। वो हमेशा ये होता है अपनी बातें की और कहकर वो निकल। लेकिन डॉक्टर साहब, बतौर हुकूमती रुकन अगर आपका शिकवा है, बतौर हुकूमती रुकन अगर आप ये शिकवा कर रहे हैं कि रूल्स ऑफ प्रोसीजर के तहत नहीं चलाया जा रहा है, तो इसका मतलब है कि ऑपोजिशन जमातें कहीं तो हक बजानिब हैं ये कहने पर कि रूल्स को फॉलो नहीं किया जा रहा है। अब बहुत बड़ा शिकवा ये भी है कि जिस तरह से पार्लियामान के मुश्तरका इजलास के अंदर गिनती की गई, वो गिनती ठीक नहीं थी। गो के ऑपोजिशन के मेंबरान भी गैर हाजिर थे, फिर हुकूमती मेंबरान भी गैर हाजिर थे और हमारी मालूमात के मुताबिक पार्लियामान के मुश्तरका इजलास में आप भी मौजूद नहीं थे। डॉक्टर साहब, इसकी क्या वजह है, ये तो बताइएगा। अच्छा, पहले तो मैं आपकी बात बता दूं, हमने कहा हक बजानिब थे। देखिए, बाथरूम में अगर दो कुंडियाँ हैं, एक तो कुंडी लगी हुई है वैसी और एक चटखनी। अब चटखनी नहीं लगी हुई है और कुंडी लगी हुई है और मैं कहूँ कि जी चटखनी भी लगी नहीं चाहिए और कुंडी भी, तो आप मुझे कहें कि नहीं अपोजिशन कहीं तो हक बजानिब है कि चटखनी नहीं लगी हुई है, तो ये तो कोई दलील नहीं हुई आपकी। देखिए ना, मैं उनके हक बजानिब के अपने हक बजानिब होने की बात नहीं कर रहा हूँ, मैं कह रहा हूँ कि रूल्स ऑफ प्रोसीजर के तहत कौमी असम्बली को नहीं चलाया जा रहा है। ये एक मेरा एक बुनियादी स्टेटमेंट है। अब आप जो फरमा रहे हैं इस पे बता दें, मेरा ज़िमनी सवाल ले लें कि रूल्स ऑफ प्रोसीजर को जो बाईपास कर रहा है वो कौन कर रहा है आपकी नज़र में, किसकी गलती है? स्पीकर साहब कर रहे हैं, स्पीकर साहब कर रहे हैं। और अगर ऑपोजिशन ये कहती है कि स्पीकर के खिलाफ अदम एतमाद की तहरीक लाएंगे तो उसको फिर आप भी सपोर्ट करेंगे? वो नहीं लाएंगे, वो सिर्फ जो चीज़ भी है ना वो लाएंगे, जाएंगे, आएंगे, वो करेंगे कुछ भी नहीं, उनसे कुछ नहीं हो सकता। वो सिर्फ बातें कर सकते हैं और अब ऐसे भी हालात नहीं है कि तहरीक अदम एतमाद आए और मंजूर हो जाए। हाँ, ये रूल्स ऑफ प्रोसीजर के तहत नहीं चल रहा है, इसको बैठकर हाउस एडवाइज़री कमेटी तय करती है। ये जो मैं आपको बता रहा हूँ ना, इस पर तहरीक अदम एतमाद नहीं आती। आपको जो दूसरा सवाल है वो उसमें उसको अगर सामने रखें तो देखें, मेरा मसला बुनियादी तौर पर एक दिन पहले मरवा मेरी कराची की बच्ची, मेरे हल्के की बच्ची, उसका बेदर्दी के साथ उसकी किस्मत दरी हुई और फिर उसको ज़िंदा जला दिया गया। मैं उस पर बोलने के लिए जिस तकलीफ़ का मुझे सामना करना पड़ा है, जितनी मिन्नतें मुझे करनी पड़ी हैं, बहैसियत रुकने कौमी असम्बली मुझे जितना उस पर तकलीफ़ का और दर्द का सामना करना पड़ा है कि मैं बोलना चाहता हूँ इस बात पर और मैं एक बिल पेश करना चाहता हूँ असम्बली के अंदर। मेरी तहरीक थी, मेरी तहरीक बिलडोज़ कर दी गई और वो असम्बली में नहीं पेश की गई। मैं उसे पहले जमा करा चुका था और अपोजिशन की तहरीक चलते और मैं कह रहा था इसको क्लब कर दें, मरवा की तहरीक को और मोटरवे हादसे की तहरीक को क्लब कर दें
تاکہ ہم مل کر بات کریں. تو میری بات نہیں سنی جا رہی تھی, پھر خواجہ آصف صاحب کی سنی گئی. تو بھئی آپ میری بھی سن لیں. اس بنیاد پر یہ کہ میں سمجھتا ہوں کہ ناراض اراکین اسمبلی آپ کی اگر پارٹی کے ہوں تو دنیا میں طریقہ کار جمہوریتوں میں یہ ہوتا ہے کہ آپ اپنے ناراض رکن کو منائیں, اس سے پوچھے جا کر, اور خاص طور پہ وہ رکن جو آپ کا پارلیمنٹ میں پرانا ہو, نیا نہیں آیا ہے, وہ جانتا ہے پارلیمانی امور بھی اور پارلیمانی آداب بھی, فلور آف دی ہاؤس کیا بات کرنی چاہیے کیا نہیں کرنی چاہیے. اب میں آپ کو یہ تو نہیں بتا سکتا کہ فلور آف دی ہاؤس ایسا کیا میرے ساتھ ہوا ہے, ایسا کیا خطرناک کام میرے ساتھ ہوا ہے کہ جس کا میں ذکر نہیں کرنا چاہتا. اس کا ذکر میں نے جہاں کرنا تھا کر دیا, میں اس کے بارے میں بتانا نہیں چاہتا. لیکن مروا کے ساتھ زیادتی ہوئی, کراچی کے ایک بچی کی عصمت دری کی گئی, موٹر وے زیادتی کیس کے اوپر ہم نے آن دا فلور آف دا ہاؤس دیکھا کہ عامر لیاقت حسین صاحب کے اندر کتنا دکھ ہے, کتنا کرب ہے, کتنی پیڑا ہے, جسے وہ فلور آف دا ہاؤس بیان کرنے کی کوشش کر رہے ہیں. میرا خیال یہ سب نے دیکھا ہے. لیکن آپ کے ساتھ کیا ہوا جو آپ کہہ رہے ہیں, دس از سم تھنگ ویری الارمنگ. ہم تو چاہتے ہیں کہ جہاں آپ کا شکوہ ہے اس کو رکھیں تاکہ پتہ چلے کہ معاملہ کیا ہے. میں بھی چاہتا ہوں کہ میں بتاؤں, لیکن وہ ایسی بات ہے کہ میں بتاؤں گا تو ایک طوفان کھڑا ہو جائے گا. ایک ایسی بات ہے کہ آپ تصور بھی نہیں کر سکتے. ایک اتنا بڑا دکھ ہے کہ آپ کو میں بیان بھی نہیں کر سکتا. یوں سمجھ لیں کہ میں پتہ نہیں کیسے زندہ ہوں. یہ سب باتیں جو میں آپ کے سامنے بیان کر رہا ہوں, اب اس سے سوچ لیں کہ کیا کچھ ہوا ہوگا, وہ ایسی کیا چیز ہے. تو وہ خیر میں نے جہاں بیان کرنی تھی وہاں بیان کی. اگر سنوائی نہیں ہوتی ہے تو پھر آپ کو بھی بتا دیں گے. ڈاکٹر صاحب دیکھیں, آپ ہمیں عوام کے درمیان دکھائی دیتے ہیں, وہ کراچی کے سیلاب کا معاملہ ہو, بلکہ ہم نے تو آپ کو پانی میں اترتے ہوئے بھی دیکھا ہے. تو آپ ایک عوامی لیڈر ضرور ہیں سر, اور جب آپ یہ بات کر رہے ہیں, عوام کا لیڈر یہ بات کر رہا ہے, تو پھر عوام تو جاننا چاہے گی نا. نیشن وانٹس ٹو نو والی بات ہے. پھر ڈاکٹر صاحب پھر یہ راز سینے میں تو نہیں رہنا چاہیے. بالکل صحیح بات کی. بالکل آپ کی بات میں کوئی دوسری رائے نہیں ہو سکتی کسی اور کی. آپ انتہائی محبت سے, شفقت سے, پیار سے بھی پوچھ رہے ہیں, اور اپنے درد کا اظہار بھی کر رہے ہیں. اور آپ یقیناً کوئی اپنے چینل کی ریٹنگ کے لیے اس کے لیے نہیں پوچھ رہے, بھی مجھے پتہ ہے. لیکن کچھ چیزیں ایسی ہوتی ہیں جو آپ جس چینل پہ بیٹھے ہیں, 24 چینل, آپ جانتے ہیں کہ کچھ چیزیں ہوتی ہیں جہاں پر اتمام حجت ضروری ہوتا ہے. تو ابھی اتمام حجت کے مراحل ہیں. ابھی تو سمجھ لیں کہ ابھی عصر کا وقت ہوا نہیں ہے. جب عصر کا وقت ہوگا تب آپ کو بتا دوں گا. ٹھیک ہے, بہت بہت شکریہ ڈاکٹر صاحب آپ کے وقت کے لیے. پاکستان تحریک انصاف کے رہنما ڈاکٹر عامر لیاقت حسین ہمارے ساتھ موجود تھے. گفتگو آپ نے سنی. اب اپوزیشن کی اے پی سی صرف ایک روز کی دوری پر ہے. اپوزیشن جماعتوں نے آل پارٹیز کانفرنس کے لیے اپنے 2 نکاتی ایجنڈے کو حتمی شکل دے دی ہے. آل پارٹیز کانفرنس میں حکومت کی 2 سالہ کارکردگی کا جائزہ لیا جائے گا, اور جائزے کے بعد آئندہ کی حکمت عملی پر مشاورت بھی کی جائے گی. دوسری جانب آج چیئرمین پاکستان پیپلز پارٹی بلاول بھٹو زرداری نے قائد مسلم لیگ نون نواز شریف سے رابطہ کیا, انہیں اے پی سی میں ورچوئل شرکت کی دعوت دی, جسے نواز شریف نے قبول کر لیا ہے. ذرائع کہہ رہے ہیں کہ نواز شریف بھی اے پی سی میں ورچوئلی شرکت کریں گے. اب نواز شریف اے پی سی کانفرنس میں ورچوئلی موجود